ओम शांति। हाणे बाबा खे याद था करो। मां आत्मा ब्रह्मपुरी के विच में वेठी आं। परमात्मा बाप की याद थी करा। निराकार परमपिता परमात्मा मुझ आत्मा चुकी आ परम धाम का ब्रह्मा के तन में आयो आ। मूंखे सुख शांति जे लाइ ज्ञान ॾियण। अज मिठा मिठा श्री बाबा ब्रह्मा के तन द्वारा चवन था, मीठे मीठे बच्चे बाप आयो आ पुरुषोत्तम संगम से। पुरुषोत्तम संगम युग गायल आ। ये युग 4 युगन खां पोइ सत्य त्रेता द्वापर कलयुग खां पोइ इहो युग ईंदो आहे। सभिनि खां नंढो युग इहो हूंदो आहे। हिन युग खां पोइ सतयुग ईंदो आहे। त हाणे कहिड़ो समय थो हले? पुरुषोत्तम संगम युग। कलयुग जो अंत, सतयुग जे आदि जो समय थो हले। इन युग में परम पिता परमात्मा ब्रह्मा जे तन में परम धाम खां हिन सृष्टि ते ईंदो आहे। कंहिंजे शरीर में? ब्रह्मा जे शरीर में। के जानवर या के कच्छ मच्छ उतारिया ईअं न ईंदो आहे बाबा। जानवरनि जे शरीर में न ईंदो आहे। परम पिता परमात्मा मनुष्य तन में ही ईंदो आहे। जो लिखल आहे न, मां साधारण मनुष्य तन में ईंदो आहे, हुन जो आधार वठी ईंदो आहे, प्रकृति जो आधार वठी ईंदो आहे। त परमात्मा मनुष्य तन में ही अची करे नए युग जी स्थापना कंदो आहे। छो जे कलयुग में घोर पाप ऐं कलयुग खां पोइ सतयुग में घोर सुख पुण्य जी दुनिया, सुख शांति वारी दुनिया, पवित्र दुनिया, देव आत्माउनि जी दुनिया। ऐं कलयुग आहे पाप आत्माउनि जी दुनिया। त हिन पाप आत्माउनि जी दुनिया खे देव आत्माउनि जी दुनिया ठाहिण लाइ परमात्मा सृष्टि ते ईंदो आहे। परमात्मा ही ब्रह्मा जी तन में अची करे असांखे आत्मा परमात्मा सृष्टि चक्र जो पूरो ज्ञान ॾींदो आहे। आत्माउनि खे कहिड़ी आत्माउनि खे ॾींदो आहे? कलयुग जी पाप आत्माउनि खे ही ज्ञान ॾींदो आहे। कलयुग जे अंत में 550 करोड़ उन खां बि ज्यादा आत्मायूं हिन सृष्टि ते ईंदियूं आहिनि। कलयुग जे अंत में सभी धर्म वारी आत्मायूं सृष्टि ते मौजूदु हूंदियूं आहिनि। ऐं परमात्मा पूरी सृष्टि जी आत्माउनि खे ज्ञान ॾींदो आहे। पोइ जेकी जेकी आत्मा ॿुधंदियूं आहिनि इहे ज्ञान ॿुधी करे पंहिंजे जीवन खे परिवर्तन कंदियूं आहिनि। असां पंहिंजे पाण खे पाप आत्माउनि खां पुण्य आत्मा ठाहिण जे लाइ जेकी बि बाबा शिक्षाएं ॾींदो आहे, उहे सभु शिक्षायूं पंहिंजे जीवन में धारण करे हलंदियूं आहिनि। उहो पोइ सतयुगी पुण्य आत्मा में आत्माउनि जी दुनिया में पाप आत्मा खे ही पुण्य आत्मा ठाहींदो आहे। कोई पुण्य आत्मा देव आत्मा कोई ॿियूं आत्मा ई न आहिनि जो मथे वेठियूं आहिनि जो सतयुग में ईंदियूं। लिखल आहे न, मनुष्य खां देवता ठाहींदो आहे। भॻवान ई मनुष्य खे अर्थात कलयुगी पाप आत्माउनि जे मनुष्य खे सतयुगी देव आत्माउनि जी दुनिया में वठी वञण लाइ उन्हनि खे देवता मिसल ठाहींदो आहे। अर्थात आत्माउनि में दैवी गुण दैवी शक्तियूं धारण कराईंदो आहे, उनखे महिनत कराईंदो आहे। आत्माउनि खे ईअं कोई वरदान न ॾींदा। छो जो हिन समय सभु आत्मायूं आहिनि न। हाणे एॾी सारी आत्माउनि खे भॻवानु वरदान ॾे की तव्हां देव आत्मा ठही वेंदव। सत्युग में बि एॾा सारा माण्हू हुजनि, लेकिन सत्युग में त सिर्फ़ु देवी देवता धर्म वारी आत्मायूं वञी सघंदियूं आहिनि, जेकी देवी देवताउनि खे पूजदियूं आहिनि, जेकी देवी देवताउनि खे यादि कंदियूं आहिनि। हाणे मुस्लिम सिख ईसाई जैनी आदि जेका बि इब्राहिम वारी इस्लामी धर्म वारियूं आहिनि, सन्यासी धर्म वारियूं आहिनि, इहे सभु देवी देवताउनि खे थोड़ी यादि कनि। ये त निराकार परमात्मा खे अल्लाह ईश्वर ख़ुदा लाइट हिन जी रीति परमात्मा खे यादि कनि। लेकिन देवी देवताउनि खे त सिर्फ़ु भारतवासी में भी थोड़ा सा कोई माण्हू यादि कंदा आहिनि। भारत में भी ॾाढा सारा धर्म आहिनि न। त भारत में भी ऐं ॿाहिरि भी पूरी दुनिया में जेकी देव आत्माउनि खे मञण वारियूं आत्मायूं आहिनि, उहो ही परमात्मा जो इहो ज्ञान सम्झदियूं ॿुधदियूं ऐं जीवन में धारण करे हलदियूं, पोइ उहे ही आत्मायूं सतयुग में।
त हाणे जेको बाबा असांखे ज्ञान थो ॾे, इहो छो थो ॾे? छो जे कलयुग खां पोइ सतयुग में अचण वारी आत्माउनि खे ज्ञान ॾेई करे पुण्य आत्मा ठाहिणो आहे, उन्हनि में दैवी गुणनि जी धारणा कराइणी आहे, सभई आत्माउनि खे निर्विकारी ठाहिणो आहे। ॾिसो असां देवी देवताउनि जे अॻियां छा महिमा ॻाईंदा आहियूं, तव्हां सर्वगुण संपन्न आहियो, 16 कला संपूर्ण आहियो, संपूर्ण निर्विकारी आहियो, अहिंसक मर्यादा पुरुषोत्तम आहियो। त ज़रूर उन्हनि जी दुनिया में यथा राजा रानी तथा प्रजा सभई ईअं हूंदियूं न। जॾहिं महाराजा महारानी जी एॾी ऊची महिमा आहे त उन्हनि जे राज्य में बि सभई आत्मायूं इन मिसल ई रहंदियूं आहिनि। त हिन करे असां सभिनि खे बि हुन दुनिया में वञिणो आहे, त असांखे बि हिते सर्व गुणनि सां संपन्न, 16 कलाउनि सां संपन्न, संपूर्ण निर्विकारी हिते ई ठहिणो आहे। ॿियो किथे परम धाम में या सतयुग में वञी करे न ठहिणो आहे। इन पुरुषोत्तम संगम युग ते ई परमात्मा असांखे अहिड़ो ठाहे थो। अहिड़ो ठाहिण में कोई मुश्किलात न आहे। हाणे पाण कंहिंजो बि कोई बुरो संस्कार स्वभाव ॾिसूं त हुनखे सम्झाणी ॾेई करे महिनत करे हुनखे उहो ठाहींदा आहियूं न। हुनजो स्वभाव संस्कार परिवर्तन करण लाइ हुनखे शिक्षाऊं ॾींदा आहियूं, भॻवान खां प्रेयर कंदा आहियूं, पाठ आदि कंदा आहियूं कि हिनजो गुस्सो ख़तमु थी वञे, इन जा इहे बुरा संस्कार ख़तमु थी वञनि। हाणे बाबा चए थो हिकु ॿिनि जा बुरा संस्कार न आहिनि, असां त ॿियनि खे चईंदा आहियूं कि तुंहिंजो इहो संस्कार सुठो कोन थी। बाबा त चए थो तव्हां सभिनि जा ई संस्कार सुठा न आहिनि, तव्हां सभई पाप आत्मा ठहियल आहियो। तॾहिं त असां ॻाईंदा आहियूं न, असां नीच पापी आहियूं, असां में कोई गुण न आहे। त बराबरि न आहे, लेकिन असांखे कोई चए कि तव्हां में कोई गुण न आहे, तव्हां पापी आहियो, त असांखे बुरो लॻे थो। लेकिन असां भॻवान जे अॻियां आरती में ऐं भॼन में कीर्तन आदि में चऊं था कि असां नीच पापी आहियूं, असां में कोई गुण न आहे। अची करे असांखे देवता ठाहे, मूत पतीली असांजा कपिड़ा आहिनि, अची करे असांजा धो। त बराबरि असां मञूं त सही कि असां अहिड़ा आहियूं, तॾहिं त असां परिवर्तन थींदासीं न। त बाबा हाणे असांखे उहो ई सम्झाणे ॾियणु आयो आहे, तव्हां सभिनि में विकार, बुराइयूं, बुरा स्वभाव संस्कार आहिनि, तव्हां पंहिंजे पाण खे पहचानियो। लेकिन आहिनि त ईअं दुखी थी करे परेशान न थियणो आहे। आहिनि त सही, लेकिन हुनजो उपाय हाणे बाबा चए थो पंहिंजे पाण खे आत्मा सम्झी करे मूंखे निराकार रूप में यादि करो, त तव्हांजी आत्मा जी सफ़ाई थींदी। तव्हांजी आत्मा में जेका बुरा स्वभाव संस्कार आहिनि, विकार आहिनि, जन्म जन्मांतर जे पापनि जी मैल जो चढ़ियल आहे आत्मा ते। शरीर त ख़तमु थींदो त नयो सतयुग में मिली वेंदो, शरीर त प्रकृति सां ठहींदो आहे न। त शरीर खे बाबा प्रकृति खे त बाबा सतो प्रधान ठाहींदो ई सही, लेकिन हुन खां पहिरियों कंहिंखे सुधारणो आहे? जो मां आत्मा हिन शरीर सां सभु कर्म करायां थी, मुंहिंजी आत्मा जो सुठा स्वभाव संस्कार विकारनि सां मुक्त मां थी वेंदमि, त हिन पुराणे पतित शरीर सां बि मां सुठा ई कर्म कंदमि न। पोइ जॾहिं मां सुठी थी वेंदमि ऐं सभु देवी देवताउनि जी पूरी राजधानी सुठी थी वेंदी, त पोइ ओड़ी दुनिया बि अची वेंदी। ओड़ी दुनिया में प्रकृति हूंदी सतो प्रधान सुखदाई, त मनुष्य आत्मा जो तन बि सतो प्रधान सुठो हूंदो। ऐं हुते तन असांखे विकारनि सां न मिलंदो, हुते योग बल जी शक्ति सां शरीर मिलंदो आहे। सतो प्रधान प्रकृति जो, मां आत्मा बि सतो प्रधान, मुंहिंजो शरीर बि सतो प्रधान, त ऑटोमेटिकली असांजो जीवन सुख शांति में थी वेंदो। ऐं सभई अहिड़ा हूंदा त कोई किसी सां लड़ण झगड़ण वारो, कोई बुरो स्वभाव संस्कार वारो हूंदो ई न। त दुनिया ई अहिड़ी थी वेंदी त दुनिया छा कहलाईंदी? स्वर्ग कहलाईंदी। हाणे बि त कंहिं घर में सभु मिली जुली करे शांति सां, विकारनि ज़्यादा, बुराइयूं विकार न हुजनि, सुठा स्वभाव संस्कार हुजनि, त हुनखे स्वर्ग चइबो आहे न। त बाबा चए थो जॾहिं दुनिया में ई माण्हू अहिड़ा रहंदा त हुनखे स्वर्ग चईंदासीं। त हाणे परमात्मा हिन पुरुषोत्तम संगम युग ते हिन युग खे परिवर्तन करण लाइ आत्माउनि खे इहो ज्ञान ॾियणु आयो आहे। हिन ज्ञान सां आत्माउनि जो स्वभाव संस्कार परिवर्तन थींदा आहिनि। आत्मा जेकी मैरी थी वई आहे, कारी थी वई आहे न आत्मा, ॾिसो कृष्ण खे, देवी देवताउनि जी मूर्ति खे माण्हू कारो छो था पूजनि?
बाबा चए थो छो जो हुननि जी आत्मा कारी थी वई आहे, उहो ई देवात्मा पापात्मा थी वई आहे। असां चऊं कृष्ण खे माण्हू भॻवान जे रूप में था पूजनि, असां कीअं चऊं कि उहो कृष्ण जी आत्मा पाप आत्मा थी आहे? जॾहिं पाप आत्मा थी आहे तॾहिं त तव्हां हुनखे कारो पूजो था न, छो था कारो पूजो? थी आहे, चईंदा आहिनि कि हुनखे सांप ॾिसी, कहिड़े सांप ॾिसी? इहे विकार रूपी सांप ॾसंदा आहिनि, ये विकार सांप मिसल आहिनि जो मनुष्य आत्मा जो जीवन में ज़हर फैलाईंदा आहिनि। तॾहिं त माण्हू दुखी थी विया आहिनि, पर माण्हुनि खे सम्झ में नथो अचे। हर वर्ष रावण खे जलाइनि था, आरती में भॼननि में ॻाइनि था, काम क्रोध लोभ मोह अहंकार दुश्मन आहिनि, ख़राब आहिनि, त बि छॾनि नथा, सम्झनि नथा। पोइ चवनि दुनियादारी में अचनि था त चऊं था हिन विकारनि बिना दुनिया कीअं हलंदी, मोह बिना ॿारनि खे कीअं पालंदासीं, काम विकार बिना ॿारनि खे कीअं पैदा कंदासीं, क्रोध बिना गृहस्थी कीअं हलाईंदासीं, माण्हुनि खे कंट्रोल कीअं कंदासीं? अरे जॾहिं तव्हां नथा करे सघो त तव्हां भॻवान जे अॻियां छो था चओ कि काम क्रोध लोभ मोह अहंकार सभु गंदा आहिनि, बेकार आहिनि? त चओ न हुन समय सुठा आहिनि, हिन बग़ैर असां न जी सघंदा आहियूं। ओॾे ॻायो था भॻवान जे अॻियां, ईअं था चओ कि न असां इन्हनि खे छॾंदासीं, इहे ख़राबु आहिनि, असांखे क्षमा करो, ईअं करो, असांजे मथां दया करो, असांखे विकारनि सां मुक्त करो। ऐं दुनियादारी में ईंदे ई इन विकारनि जे वश था थी वञो। त बाबा चए थो हाणे जेको चओ था उहो सम्झो कि असां में इहे ख़राबियूं आहिनि, इन्हनि जे बिना बि दुनिया हली न 2 युग, सत्युग त्रेता देवी देवताउनि जी दुनिया, जॾहिं असां ई आत्मायूं देव आत्मा हुयासीं, ॿियो कोई न हुयो, असां ई हुयासीं, छो जो असां ई देवी देवताउनि खे मञूं था न। ॾिसो कोई शरीर थो छॾे त हुनजी मूर्ति लॻाए करे माला आदि चढ़ाए करे रोज़ हुनजी आरती था करनि, इहे असांजा पूर्वज आहिनि, असांजा वॾा आहिनि। त असां देवी देवताउनि जी बि मूर्ति रखी वेठा आहियूं, मतिलबु इहे बि असांजा पूर्वज आहिनि, असांजा वॾा आहिनि। असां हिननि जी दुनिया में रही आया आहियूं, असां हिननि सां गॾु रही आया आहियूं, असांखे पतो आहे इहे छा छा खाईंदा हुया, कीअं कीअं हिननि जो पहनावो हुयो। तॾहिं त ॾिसो कोई बि त्योहार ईंदो आहे त देवी देवताउनि खे केॾो सुठो श्रृंगारदा आहिनि, केॾो सुठो भोग आदि 36 प्रकार जा भोग था लॻाइनि। छो? तव्हांखे कीअं पतो इहे 36 प्रकार जो रोटी पाणी खाईंदा हुया, हेॾा इन्हनि जे महलनि में व्यंजन ठाहींदा हुया? छो था करूं? असां कृष्ण खे झूले में छो था झुलायूं? असांखे छा पतो कृष्ण झूले में झूलियो बि हुयो न झूलियो हुयो? त इहे सभु असां ॾिसी आया आहियूं, तॾहिं त आत्मा में थोरो थोरो यादि त रहंदो आहे न कि हा असां इहे सभु कर्म करे आया आहियूं हिननि जी दुनिया में, इहे हीअं रहंदा हुया, इन्हनि जो सोने हीरे जा महल हुया। तॾहिं त असां लक्ष्मी खां, जो राधे कृष्ण ई लक्ष्मी नारायण ठाहींदो आहे, लक्ष्मी जो त्योहार था मल्हायूं, उन खां धन जी कामना, ॿियो कंहिंखां देवी देवताउनि खां धन जी कामना नथा करूं, ख़ासि लक्ष्मी जो त्योहार मल्हाईंदा, उन्हनि खां ई धन जी प्रार्थना कंदा, असांखे धन ॾे, धन जी लक्ष्मी आहे, लक्ष्मी ईंदी घर में त धन ईंदो। तव्हांखे कीअं पतो कि लक्ष्मी धन ॾींदी आहे? कंहिं चयो तव्हांखे? असां हुननि जी दुनिया में धनवान हुयासीं न। हुनजी दुनिया जॾहिं श्री लक्ष्मी श्री नारायण जो राज्य हुयो, उन समय असां वटि अथाह धन हुयो, सोने जा सिक्का, सोने जा महल, सोने जी थालियूं कटोरो, सभु सोने जा, घर जी दीवारियूं बि सोने जूं। बाबा चए थो सत्युग में त इहे लाइट जी बि दरकार न हूंदी, इहे तारियूं वारियूं एॾियूं हूंदियूं न, बिल्कुलु बि न हूंदी, छो जो हुते त सोना हीरा ई ईअं चमकदा, हिक ॿिए जी चमक सां पूरो महल चमकी वेंदो। त अहिड़ी दुनिया असां ॾिसी आया आहियूं न, तॾहिं त असां दिवाली जे ॾींहुं लाइटियूं आदि जलायूं था, दिया आदि जलायूं था, बल्ब जलायूं था, छो जो हुननि जी दुनिया में असांजा घरनि में बि इहे सोना चमकदा हुया, हीरा चमकदा हुया। त अहिड़ी दुनिया असां ॾिसी आया आहियूं, तॾहिं त असां देवी देवताउनि खे हुनजे कारण यादि करूं था, हुननि सां प्रार्थना था करूं कि असांखे हाणे इहो सभु ॾियो, लेकिन हुननि देवी देवताउनि खे बि ॾियण वारो परमात्मा। हाणे असांखे पूरी सत्युगी दुनिया वारी आत्माउनि खे, त्रेता युग में रहण वारी जेतिरी बि आत्मायूं आहिनि,
सभिनि खे बाबा सतयुग जो वरसो थो ॾे। लक्ष्मी नारायण, लक्ष्मी असांखे धन न ॾिनो ई, लक्ष्मी खे ॾियण वारो नारायण, नारायण खे ॾियण वारो परमात्मा। त हाणे उहो परमात्मा डायरेक्ट आयो आहे, हाणे सभिनि खे असांखे वरसो थो ॾे। कॾहिं? हिन पुरुषोत्तम संगम युग ते। त हिन समय खे असांखे पहचानणो आहे कि हाणे दुनिया जो परिवर्तन थियण वारो आहे। दुनिया ख़तम न थींदी, इते ई स्वर्ग हूंदो। जीअं पुराणो मकान थी वेंदो आहे त असां हुनखे उते ई असांखे नयो ठाहिणो हुजे त असां हुन मकान खे ख़ाली कंदासीं, पोइ तोड़दासीं, पोइ हुते ई नयो ठाहींदासीं न। त उहो ई बाबा चए थो हिते ई नई दुनिया ठाहिणी आहे, त हिनखे तोड़णो बि पवंदो न। एॾी वॾी दुनिया खे तोड़ण, हिनजी सफ़ाई करण में केॾी महिनत खपे। उन खां पहिरियों असां सभिनि आत्माउनि खे इहा सृष्टि ख़ाली करणी आहे। ख़ाली कॾहिं काॾे वेंदासीं असां? एॾी सारी आत्मायूं सृष्टि ख़ाली करे करे काॾे वेंदियूं? पंहिंजे मथे घर परम धाम में। हुते पाण सभु वेंदासीं, पोइ सृष्टि जी सफ़ाई थी वेंदी। पोइ जॾहिं सृष्टि पूरी ख़ाली थी वेंदी, हिन सृष्टि ते सिर्फ़ु ख़ासि भारत में सोनो ई सोनो हूंदो, बाक़ी कोई बि देश न हूंदो। सभु देश पाणी में हली वेंदा। थोरा थोरा जीअं थोरो पहाड़ आदि आइसलैंड वग़ैरह ईअं थींदो आहे न, उहो हूंदो पिकनिक जो स्थान। बाक़ी कोई देश में कुझु बि न हूंदो, सिर्फ़ु भारत में ई सोनो हूंदो। तॾहिं पाण आत्मायूं मथां खां हेठि अची करे पोइ सोने जी दुनिया जी स्थापना कंदासीं। भई ठाहींदो त मनुष्य आत्मा ई न, लेकिन हुन खां पहिरियों प्रकृति हिनखे साफ़ सफ़ाई कंदी। मनुष्य आत्मा हिनजी साफ़ सफ़ाई न कंदो आहे, प्रकृति हिनजी साफ़ सफ़ाई कंदी। जीअं भूकंप अचे थो, आयो भूकंप, जेको बि कचिरो आहे सभु हेठि अंदरि धरती जे अंदरि, हिकु ई पाणी जी लहर आई, सभु साफ़ सफ़ाई। पोइ हवा धूप हुनखे सुकाए छॾंदी आहे, ॾिसंदा आहियूं न पाण त। उहा ई प्रकृति, इहा सृष्टि जी बि ईअं ई साफ़ सफ़ाई थी वेंदी। केरु कंदो? इहा प्रकृति। जीअं पाण ॾिसंदा आहियूं न, इहा प्रकृति जी आपदायूं जेकी बि आहिनि, त हिननि सां असांखे डिॼणो न आहे। छो जी इहे साफ़ सफ़ाई करण लाइ पंहिंजो कर्म करनि थियूं। असांखे परमात्मा जी यादि में रही करे पंहिंजे पाण खे सत्युगी दुनिया जे लाइ तयारु करिणो आहे। कंहिंखे? आत्मा खे। पोइ पाण जॾहिं तयारु थी वेंदासीं, पोइ इहो शरीर छॾे मथे हलंदासीं। पोइ वापसि कॾहिं ईंदासीं? जॾहिं इहा दुनिया जी साफ़ सफ़ाई थी वेंदी। ऐं पोइ अची करे पोइ नयो शरीर वठी करे पोइ पाण पंहिंजो घर आदि पोइ दुनिया हलंदी जीअं हाणे हले थी। बसि हाणे दुख शांती आहे, हुते सुख शांती संपत्ति हूंदी। छो जी हिन भारत भूमि में, ख़ासि भारत भूमि में कॾहिं बि कुझु बंदि न थींदो आहे। इहो जेको खेल हले थो न, इहो खेल सदा हलंदो ई रहंदो आहे, इहो चक्कर हलंदो ई रहंदो। हाणे संगम युग खां पोइ सतयुग अचिणो आहे। सतयुग त अचिणो आहे, लेकिन सतयुग जी स्थापना केरु करे? अॼु दुनिया में कोई अहिड़ो माण्हू आहे जो सभिनि खे सुख शांति जो वरसो ॾे, सभिनि खे हिकु सम्झी करे, सभिनि खे हिकु सम्झी करे उन्हनि खे सुख शांति जी राह ॾेखारे। कोई बि धर्म में कोई बि माण्हू न आहे जो सभी धर्म वारनि खे हिकु जहिड़ो सम्झे। लेकिन परमात्मा जो आहे, जो आत्माउनि जो पीउ आहे न, उहो ई असांखे आत्मिक स्वरूप में ॾिसंदो आहे। छो जी असां देह रूपी देह खे ॾिसंदा आहियूं न। सम्झो कोई वॾो मुस्लिम धर्म जो कोई वॾो हुजे, उहो चए मां पूरी दुनिया खे सुख शांति ॾेई सघंदो आहे, सही राह ॾेखारे सघंदो आहे। लेकिन उहो सभिनि खां पहिरियों कंहिंखे ॾींदो? पंहिंजे धर्म वारनि खे ॾींदो। चाहे क्रिश्चन धर्म वारो उठे या हिंदू धर्म मां ई कोई उथी वञे कि हा मां पूरे विश्व खे सुख शांति जी राह ॾेखारींदमि, लेकिन पहिरियों कंहिंखे ॾींदो? पंहिंजे हिंदू धर्म वारनि खे। लेकिन परमात्मा के बि शरीर जे धर्म खे न ॾिसंदो आहे, उहो आत्माउनि खे ॾिसंदो आहे। आत्माउनि खे ॾिसंदा आहियूं, निराकार आत्मा सभु भ्रुकुटी जे विच में वेठियूं आहिनि। त आत्माउनि खे ॾिसण सां छा थींदो आहे? सभु देह जा धर्म भुलिजी वेंदा आहियूं। ऐं सभु आत्मा असां केरु आहियूं? भाउ भाउ चईंदा आहिनि न, हिंदू मुस्लिम भाई भाई, सिख ईसाई भाई भाई। शरीर जे धर्म जे नाते भाई भाई न आहियूं, आत्मा जे नाते असां सभु भाउ भाउ आहियूं। असांजो पीउ केरु आहे? परमात्मा।
परम धाम में सिर्फ़ु असांजो हिकु ई संबंध हूंदो आहे, परमात्मा पिता ऐं असां सभु आत्मायूं भाव आहे, बाप ऐं ॿार, बसि ॿियो कोई बि संबंध न, मां बि न, सिर्फ़ु परमात्मा बाप ऐं असां सभु आत्मायूं भाव आहे। त परमात्मा हिन रीति सभी आत्माउनि खे सुख शांति जो वरतो ॾींदो आहे, सभिनि खे हिकु ई राह ॾेखारींदो, ईअं न कि भारतवासियुनि खे कुझु ॿियो ॾेखारींदो, मुस्लिम खे कुझु ॿियो ॾेखारींदो, सिखनि खे न, सभिनि खे हिकु ई ज्ञान, हिकु तरीक़े जो ई ज्ञान, आत्मिक स्वरूप में, उहो बि हिन में बि इहो नंढो वॾो बि न ॾिसंदो आहे बाबा, भई हे नंढो ॿार, हिनजी आत्मा जो शरीर नंढो ॿार जो आहे, हिनजी आत्मा जो शरीर जो वॾो आहे, ॿुढो आहे, जवान आहे, इहो बि न ॾिसंदो आहे। छा ॾिसंदो आहे परमात्मा? सभी आत्मायूं आहिनि। पाण त कंहिंखे ॾिसंदासीं भई हे नंढो ॿार आहे, ये हीअं थो ॻाल्हाए, पोइ हिनखे डांटंदासीं कंदासीं, लेकिन पाण शरीर खे ॾिसी करे हुनखे शिक्षाऊं ॾियूं था न, कुझु बि उल्टो सुल्टो, उहो ई असांखे शिक्षा खे वॾे खे ॾियणी हूंदी त प्यार सां ॻाल्हाए करे ॾींदासीं, लेकिन हुनजी आत्मा त दुख जी थी न, पाण इहे थोरी था ॾिसूं, लेकिन बाबा आत्माउनि खे ॾिसी करे हिकु जहिड़ी ऐं प्यार सां सम्झानी ॾींदो आहे। बाबा कॾहिं कंहिंखे डांटंदो न आहे, भले बाबा जॾहिं खां आयो आहे तॾहिं खां असांखे सम्झाए थो, असां ओहिड़ो कर्म नथा करूं त बाबा गुस्सो थिए थो, असांखे कोई सज़ा थोरी थो ॾिए कि त मां तव्हांखे एॾो चवां थो पवित्र रहो, कि कर्म कंदे यादि करो, दैवी गुणनि जी ताड़ना करो, तव्हां नथा करो त हाणे मां तव्हांखे पाप थो ॾियां, हीअं थोरी थो चए बाबा, तॾहिं बि रोज़ रोज़ मीठे बच्चे प्यारे बच्चे करे करे असांखे सम्झाईंदो, त असांखे बि आत्माउनि खे शिक्षा ॾियण लाइ परमात्मा चईंदो, आत्मिक स्वरूप में रहो, आत्मिक स्वरूप में सभिनि खे ॾिसो, पंहिंजी सोच सुठी रखो कि इहा आत्मा अॼु न त कल्ह ज़रूरु सुधरंदी, पंहिंजी शुभ भावना जी शक्ति हुनखे ॾियो कि परमात्मा बाप हिनखे बि ज़रूरु परिवर्तन कंदो, इहा आत्मा अॼु न त कल्ह ज़रूरु सुठी थींदी, ईअं सोचो त सभु सुठो थी वेंदो। छा मीठी मीठी स्कूल जे ॿारनि सुठी माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग रूहानी बाप जी, पाण सभिनि रूहानियुनि ॿारनि खे नमस्ते, पंहिंजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान आहे, टे सेवाउनि जे बैलेंस द्वारा सर्व गुणनि जी अनुभूति करण वारा गुण मूर्त ठहो, जो ॿारनि जो सोच बोल ऐं कर्म टिनी रीति सेवा कंदा आहिनि, उहे हमेशह सफल थींदा आहिनि। भई असांजे सोचण सां बि सेवा थिए, असांजे ॻाल्हाइण सां बि सेवा थिए, असां ॿियनि जो सुठो थिए, असां अहिड़ा कर्म करूं जो असांजे कर्मनि सां बि माण्हू सिखनि, इनखे चइबो आहे गुणनि जो दान करणु। असां पंहिंजे गुणनि जो दान कीअं करे सघंदासीं? मुंहिंजी आत्मा में छा छा गुण आहे उहो माण्हुनि खे कीअं पतो लॻंदो? मां आत्मा त ॾेखारे में नथी ॾियां, मां आत्मा जेको सोचां थी उहो माण्हुनि खे पतो त नथो लॻे, त मां जेका कर्म कंदी आहियां, मां जीअं ॻाल्हाईंदी आहियां, मां जीअं व्यवहार रखां थी, ऐं मुंहिंजे अचण सां माण्हू खे दुख थो थिए, परेशानी थी थिए या ख़ुशी थी थिए, इन रीति माण्हुनि खे पतो लॻंदो आहे कि इहे छा थी सोचे, इन जा गुण छा अथसि, ॻाल्हाइण ऐं कर्मनि सां ई त पतो लॻंदो न इन जा गुण छा अथसि। ऐं पंहिंजो सोच अगरि अंदरि सुठी आहे त पाण खे ॾिसी करे माण्हुनि खे छा थींदी आहे? ख़ुशी थींदी आहे। असां बस ॿाहिरां ॿियनि सां खिली करे था ॻाल्हायूं, लेकिन अंदरि अगरि असां हुननि जे लाइ कुझु उल्टो सुल्टो सोचूं था न, त साम्हूं वारे खे बि पाण खे ॾिसण सां, पंहिंजे उते थियण सां ख़ुशी न थींदी, हुनखे बि लॻंदो अरे यार वञे ई हितां। तंहिंजे करे पंहिंजे सोचण ॻाल्हाइण ऐं कर्मनि सां असांखे सदा शुभ भावना शुभकामना करे करे ई कर्म करिणो आहे, ॻाल्हाइणो आहे, कर्म करिणो आहे, तॾहिं ई असां पंहिंजे टिनी संकल्प बोल कर्मनि सां कंहिंखे न कंहिंखे कुझु न कुझु ॾींदा रहंदासीं। ऐं ॾियण वारो केरु हूंदो आहे? देवता। धन ॾियण वारो देवता न आहे, धन त असांजी कर्म, असांजो सुठा दान पुण्य कंदासीं, सुठा कर्म हूंदा त आपे ई धन असां वटि ईंदो।
असांखे कीअं ॾियणो आहे, पंहिंजी सुठी सोच सां ॿियनि खे कुझु सुठो ॾियणो आहे, पंहिंजे सुठे बोल सां ॿियनि खे कुझु ॾियणो आहे, पंहिंजे कर्मनि सां माण्हुनि खे गुणनि जो दान करिणो आहे। इन रीति दान ॾियो। देवी देवताउनि वटि या भॻवान वटि असां प्रार्थना कंदा आहियूं असांखे धन ॾे, त असांखे हुते मंदर में कोई धन ॾींदो आहे छा? तव्हां भॻवान खां इहे प्रार्थना वरिती त वठो। असां त प्रार्थना कंदा आहियूं, पोइ परमात्मा असांखे सम्झ ॾींदो आहे, सम्झ जे अनुसार असां धंधो कंदा आहियूं, पोइ असां ई कमाईंदा आहियूं न, असां पंहिंजे कर्मनि सां कमाईंदा आहियूं न। ईअं ई परमात्मा बि असांखे सुठी सम्झ ॾींदो आहे, सुठी सोच ॾींदो आहे, शक्तियूं ॾींदो आहे, गुण ॾींदो आहे। उनखे असां केतिरो पंहिंजे कर्मनि में था लायूं, ओतिरो असां वटि धन संपत्ति ईंदो। स्लोगन आहे, निश्चय रूपी फाउंडेशन पक्को हुजे त श्रेष्ठ जीवन जो अनुभव स्वतः थींदो। जेतिरो परमात्मा ते निश्चय रखी हलंदासीं असां कि न असांजो पीउ आहे असां सां गॾु, मुंहिंजे आत्मा जो पीउ मूंसां गॾु आहे, मूंसां कोई बि बुरो न कोई कंदो न मूंसां थींदो, त ओतिरो असांजो जीवन छा थींदो वेंदो, सुठो थी वेंदो। ख़ुशी ईंदी, सुख जी अनुभूति थींदी, शांती जी अनुभूति थींदी। जेसि ताईं मां पंहिंजी आत्मा पंहिंजे पाण खे सम्झी करे परमात्मा में निश्चय न कंदमि त पोइ असांखे उहो सुख जी बि अनुभूति न थींदी न बाप सां। त निश्चय पक्को खपे। अच्छा